सेज हयाती। सूबेदार तो क्या बाबा साईं जी ज़मानत थी चुकी है। मां हथो हथ बाबा जी ज़मानत जा कागज़ खणी आयो आहियां। ही वठो। ताजिद खान, असा के भी शौक़ ना है माण्हुनि खे गिरफ़्तार करण, पर असां भी मजबूर आहियूं। मुजरिमन हाजी शरीफ सां गॾु तव्हांजे वालिद साहब जो भी नालो खयो आहे। असां इन केस जी तफ्तीश भी कई आहे। सब सबूत अव्हांजे वालिद साहब ऐं हाजी शरीफ ॾांहुं वञनि था। सूबेदार साहब, फिलहाल तव्हां मामा बबुल ऐं हाजी शरीफ खे आज़ाद कयो। बाक़ी असांजो मसइलो उहे असां हिन ॻाल्हि खे ॾिसंदासीं। ठीकु आहे शमीर खान, पर मां तव्हांखे हिकिड़ी सलाह ज़रूरु ॾींदुसि। सोबत जो असर इंसान ते पवंदो आहे ऐं अव्हांजो मामो बि इन आवी में अची वियो। मुंहिंजी सलाह इहा आहे त हाजी शरीफ खां जेतिरो परे रहंदो उन में संदसि फ़ाइदो आहे, न त इन सां वॾो नुक़सानु थींदुसि। छाकाणि त मुंहिंजो नालो आहे सूबेदार सुखियो, पर आहियां ॾाढो ॾुखियो। सूबेदार सुखिया, असांखे चङी तरह ख़बर आहे त मूंखे छा करिणो आहे ऐं तव्हांखे छा। बस तव्हां जेतिरो जल्दी थी सघे बाबा साईं खे लाकअप मां ॿाहिरि कढोसि। ठीकु आहे साजिद खान, मां बंगुल ऐं हाजी शरीफ खे हाणे ई आज़ादु कयो। सूमर, आख़िर इहा ॻाल्हि तुंहिंजी ज़ुबान ते अची वई। इन जो मतलब त माज़ी में जेकी हाशिम ख़दशा ज़ाहिर कया, शक ज़ाहिर कया, वे सब शक सही हुआ। पर सूमर, तो सही तरीको इस्तेमाल कयो आहे। शादी का नामुनासिब ॻाल्हि न आहे, पर मीरा जी जिंदगी जो फैसलो मां नथो करे सघां। मीरा जी जिंदगी जो फैसलो करण जो हक़ सिर्फ़ ऐं सिर्फ़ उनजे पीउ बली खान खे आहे, मूंखे न। सरदार शाह ज़मान, तोखे छा थी वियो आहे? तूं बि त हिक धीउ जो पीउ आहीं ऐं धीरनि जे मुस्तक़बिल जा फ़ैसला उन्हनि जे वॾनि खे करणु घुर्जनि। ठीकु आहे, मां पले सां ॻाल्हाईंदुसि। पले खां उनजी मर्ज़ी पुछंदुसि त मीरा जी ज़िंदगी जो फ़ैसिलो तूं कीअं थो करीं। हाजी शरीफ ऐं बंगुल जेल मां आज़ाद थी आया आहिनि। साजिद ऐं शामिर बि ॿाहिरि मुल्क खां वापसि मोटी आया आहिनि। उन्हनि ई अची हाजी शरीफ ऐं बंगुल खे आज़ाद करायो आहे। केसी ताईं बचंदा जलाल? बुराई जो नतीजो बुरो ई हूंदो आहे। जेको पोखींदा सो ई लुणंदा। हाजी शरीफ पंहिंजे ॻोठ नाहे आयो ऐं बंगुल सां उते ई रही पियो आहे। हिते कहिड़ो मुंहुं खणी ईंदो? ऐं मां हाणे मामा शरीफ खे हिते अचण बि कोन ॾींदुसि। भली पर अंदरि जा धिका खाए त ख़बर पवंदसि। जेको अध खे छॾे सॼी जे पोयां वेंदो आहे न, त हुन खां इहो अध बि खसी वियो। हारिस बहादुर, हाजी शरीफ अव्हां खे मारे सॼी मिल्कियत ते फॿाइण चाही ऐं हाणे पंहिंजी ज़मीन बि हथनि मां निकिरी वियसि। जलाल, हाणे मैं घणा ॾींहं इन मामा शरीफ खे आज़ाद घुमण कोन ॾींदुसि। मां हिननि जूं ज़मानतूं रद्द कराईंदुसि। इन्हनि खे मां सुख जो साह खणण कोन ॾींदुसि। हुन मुंहिंजे ऐं ससुई जे विच में फ़ासिला विधा आहिनि ऐं हुनजी सज़ा हुनखे खेसि ज़रूर मिलंदी। रेस, कानूनी तरह सां विढ़ण अव्हां जो हक़ आहे, बाक़ी कानून खे हथ में न खणिजो। हा जलाल, मां कानूनी जंग लड़ंदुसि। तूं हाणे खेसि आराम कंदुसि। तूं ॿाहिरि वञी बनीअ ते चकर ॾेई अचु। ठीकु आहे रेस, मां बनीअ ते वञा थो। तव्हां भली आराम कयो।
मासी बसरा अल्लाह साईं जा करम आहिनि जो बहादुर ठीक थी घर अची वियो आहे। ऐं मासी बसरा तुंहिंजो बि लख महिरबानी जो तूं इहा ख़बर अचे असांखे ॿुधाई आहे। ससी 125 रुपयो मासीअ खे ॾे त वञी मिठाई विराए फी सबिल्ला, बाक़ी असां बि सदको कढंदासीं अदा बहादुर जो। बसरा कचे हुजे जा पकी मोजा फकीर फिरंदा था वतन पिया। अड़ी अमड़े बहादुर जे सिर जो सदको 125 रुपयो वाह जो मुल कयो अथवस। अब बहादुर खे बि ॾिसो ऐं 125 रुपयो बि ॾिसो। जेकॾहिं सदको कढणो थी अहिड़े मोर माण्हूअ जो त घटि में घटि को टेडी ॿकरी ॾेई छॾे। ओ अमड़े जे मुंह वारी पहाज बेबीअ मुहांडरिया त मां बि 2-3 पादरनि जा सटका ॾेई सभु कसरूं कढंदीसांस। हाँ मासी बसरा खोड़ बकर भी ॾींदी सां, पर थोरो सब्र कर। फिलहाल तू 125 रुपयो वठ। ससी वञी अंदरा पैसा खणी अच। हाँ दी खणी अच। मीरा ख़बर अथई त मोजा फकीर छा था चवनि? न मासी छा था चवनि तुंहिंजा फकीर? ओ अम्मा मूं वारा फकीर था चवनि त दिलावर ऐं मीरा जा रस्ता साॻिया आहिनि ऐं पाण में मिली बि रहिया आहिनि। अम्मा तव्हां ॿिन्ही जो अनकरीब धमाको थियण वारो आहे। अचे मासी बसरा। अलाह घणो ॾींदो आहे अम्मा। जिन ॾिनो रब जे राह में उहे खटी विया, जिन मेड़िया से मुठिया। अमड़े मां मिठाई वठी विराए छॾींदसि। तव्हांजो सदको क़बूल थी वेंदो, तव्हां फिकुर ई न कयो। ऐं हा मीरा अमड़ तूं बि सदको कढ, भाग भला थींदई बेड़ा ई पार। हाँ मासी मां भी सदको कढंदसि, तू रुगो दुआ कर। आओ अमड़े मुंहिंजो त हर वक्त दुआऊं अथव। अलाह ख़ुशि रखंदव। हाणे मां हलामती पई, पंहिंजो ख्याल रखजो। हाँ मासी चङो, तू भी पंहिंजो ख्याल रखजांइ। आओ अमड़े रहो मुझे कढ पदू का खाई दावत अच्छा। अच्छा अदा दिलावर सां शादीअ जे लाइ मासी बसरा खे रिश्वत ॾिनी पई वञे, हा न? चुप कर, हितिन खे बि कन हूंदा आहिनि। जेकॾहिं चाचा हाशिम ॿुधी वरितो न त क़यामत थी वेंदी। हाणे उथ ॾाटो ऐं चादर खण त हलऊं गाह करण। हाँ दी वञा थी। पीर एहसान साईं तहां जी मिल्कियत आहे, वड़े वती वञी कयो ख़ुदि मुख्तार। जेकॾहिं मूंखां सलाह वठो था न, मां खे सलाह ॾींदी त तपेदार खे घुराए ज़मीन जा कागज़ वेरीफाई कराए। पीर करामत जे कब्ज़े में जेका ज़मीन ग़रीब माण्हुनि जी हुई, उन्हनि खे घुराए उन्हनि खे उहे कागज़ वापसि कराए ऐं ज़मीन जो कब्ज़ो बि उन्हनि खे ॾे। सरदार साईं मूं बि ईअं ई सोचियो आहे। सभ खां अवल मां वॾेरे अनवर खे ज़मीन जा कागज़ वापसि कंदुसि। मूं तपेदार ऐं वकील खे न्यापो करे छॾियो आहे। इहो त तव्हां बिल्कुलु सही था कयो, नेकी जो कमु था कयो। पर हा यादि अचे, वॾेरे अनवर जा ज़ख़्म ख़राब थी विया आहिनि। इलाज कराइण जे ख़ातिर परॾे वञी रहियो आहे। छो? वॾेरो अनवर त काफ़ी ठीक थी वियो हो। हा ठीक त थी वियो हो, पर हिते जे डॉक्टरनि उन्हनि खे बांह कटण जो मशवरो ॾिनो आहे। इन करे हुन ॿाहिरि वञण खे तरजीह ॾिनी आहे, उते वञी इलाज कराईंदो जीअं बांह मुंहिंजी कटिजे न। ठीकु आहे, जेसीं ताईं वॾेरो अनवर ठीक थी वापसि अचे, हुनजी ज़मीन असां वटि अमानत हूंदी। बाबर साईं ॻोठ में वॾो चहचटो लॻो पियो आहे। वरी छा थियो आहे मुंशी जीवन? बाबर साईं बेगो मोटी आयो आहे ऐं वरी ॿी शादी बि करे आयो आहे। भाई बसरा ऐं बेगे जी नंढे कद वारी ज़ाल मेलो मचाए वेठियो। हा मुंशी जीवन, ॿिनि ज़ालनि वारो मुड़ुस
त बादशाहनि वारी ज़िंदगी गुज़ारी या वरी जंड ॾिठो अथई जंड जा बपुड़ उन में अन्न कीअं पीसबो आहे ईअं पीसिजी वेंदो आहे। शामिर खान देखा तू वालेकुम सलाम वालेकुम सलाम। शामिर खान सेहत आप थियण जो लख लख मुबारक हुजन तोखे। अल्लाह साईं तोखे नई जिंदगी ॾिनी आहे रेस माशाअल्लाह। बेगा नई जिंदगी मिली आहे ऐं उनजी तू मुबारक ॾियण आयो आहीं। तुंहिंजा थोरा थिया बेगा महिरबानी। बेगा तू मुंहिंजो पुराणो यार आहीं। ॿाहिरि जूं जेके बि ख़बरूं हूंदियूं आहिनि तू अची मूंखे ॿुधाईंदो आहीं। दे हालवाल अॼुकल्ह नई ख़बर आहे छा? हा रेस ये ॻाल्हि बि आम थी वई आहे त पीर करामत खे लोंग फ़कीर मारे छॾियो आहे। हाणे हुनजी सॼी मिल्कियत ते पीर एहसान कब्ज़ो कयो वेठो आहे। बेगा ईअं त थियणो आहे कॾहिं पीर करामत खे हुन मारायो आहे त जीअं गादी ऐं मिल्कियत ॿई फबाए सघे। हा रेस इहो त फबाए वियो पर मां सम्झां थो पीर एहसान हिते घणो कोन रहंदो या पीरी मुरीदी ज़मीनूं ज़मीनूं सभु हिते पी कयूं हलियो वेंदो ॿाहिरि मुल्क। न बेगा न पीर एहसान ते वॾनि जी पग जो बार अची वियो मुंहिंजे ख्याल में हाणे हितां न वेंदो। रेस अलाए माण्हू इहे ॻाल्हियूं कनि पिया तॾहिं त तोखे मां ॿुधायां पियो। बेगा इहे वाइबादी ॻाल्हियूं आहिनि इन्हनि ॻाल्हियुनि खे तूं छॾ। मूंखे इहो ॿुधाए त तूं अॼुकल्ह कंहिंजे ढोरनि सां आहीं? वांदो आहियां रेस शामिर खान। मतलब त मुंहिंजो पुराणो यार बेगो बेरोज़गार आहे? हा थोरो घणो कमकार कंदो आहियां पेट पालण लाइ। ॾे ख़बर बेगा ये जेके तुंहिंजा पुराणा कम हूंदा करे तो या छॾे ॾिनई? मुंहिंजो मतिलबु आहे त हिन हुनजी गिला गिबत करे तो या छॾे ॾिनई? रेस गिला कंदा आहिनि बिला मां त कंदो आहियां रुगो ॻाल्हि पोइ भली हुनखे केरु छा बि सम्झे पर रेस लाहौत खां जंहिं खां मोटियो आहियां न त पुराणे कमनि खे तीली ॾेई छॾींदमि। हाणे मां महिनत जी खाईंदो आहियां। भला ॾियो ख़बर तव्हां झेड़नि मां हथु खयो या डंडे खे तेल हयूं था तो रेस? न बेगा पंहिंजे माज़ीअ खे माठ जी मोर हणी छॾे वेठो आहियां। हाणे ॾिसूं था त ॻाल्हि केसि ताईं थी पहुचे। माना त शामिर खान तूं सही माण्हू थी वियो आहीं बाक़ी इहो बंकुल खान सही माण्हू न आहे। बेगा मुंहिंजो मामो कंधार थी कंधार। हा हा हूअं त मुड़ुस माण्हू आहे। हा बेगा मामे बंकुल मूंसां महल मलाई आहे। हाणे छॾ हिन ॻाल्हियुनि खे अच त बनी त वास वालाई तो सन चाय भी खड़ी है। शाबाश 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 मथे में जोर है। सरदार साईं जी बादशाही जो खैर। गुरजे भी खैर दे भलिया। सरदार साईं ॾाढो भलो वक़्तु गुज़रियो। खीर मखण खायो तव्हांखे दुआऊं पिया। भलिया खान काल मूं वटि सूमर खान आयो। सरदार साईं खैर सां? हा खैर में आयो हो। उन मीरा जे संग जी घुर खे दिलावर कयो। छा? ॾिस भलिया खान उनजे चाहण या न चाहण सां कुझु बि न थींदो। आख़िरी फ़ैसिलो तोखे करणो आहे तोखे। ॾिस न भलिया खान मीरा तुंहिंजी धीउ आहे तूं हुनजो सॻो पीउ आहीं।
ही ॻाल्हि त पकल ॿेर में हर को भीड़ हणंदो आहे। पर सरदार साईं हुननि जी ज़ात मूंखे ख़बर आहे, चङी तरह ख़बर आहे त हुनजी ज़ात तव्हां वारी ज़ात न आहे। पर ॻाल्हि त ॿुध, ज़ात ते ॾात न आहे, कहिड़ी दुनिया में थो रहे? दिलावर तक़रीबन अध उमिरि तव्हां वटि गुज़ारी आहे, ईअं सम्झो हाणे तव्हांजे घर जो भाती आहे। पर सरदार साईं मीरा रुगो मुंहिंजी न पर अव्हांजी बि धीउ आहे बाबा। बराबरि पलिया, मीरा मुंहिंजी बि धीउ आहे, पर मूंखां वधीक मीरा ते तुंहिंजो हक़ आहे, छो त मीरा जो तूं सॻो पीउ आहीं। फैसले करण जो पूरो पूरो हक़ तोखे आहे। इहो बि तोते ज़ोर भरणु नथो चाहियां त तूं मीरा जो संग दिलावर खे ॾीं या बि ज़बरदस्ती करणु नथो चाहियां। वधीक तुंहिंजी मर्ज़ी आहे, न्याणी तुंहिंजी आहे, ॾियणु चाहीं थो त ख़ुदि मुख़्तियार आहीं। पर सरदार साईं मां हाशिम सां सलाह भलिया ख़ान, हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजे दिमाग़ में ऐं दिलि में रखी छॾ, मथां तुंहिंजे वहम गुमान में इहा ॻाल्हि फिरंदी हुजे त को मीरा जे संग जे लाइ दिलावर मूंखे चयो आहे। दिलावर मूंखे न चयो आहे, मूंखे जेकॾहिं चयो आहे त सूमर चयो आहे। इहा ग़लतफ़हमी पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾिजांइ। भलिया ख़ान, मां बि सतरा जी सरदार, ढोर मूं बि कोन चाढ़िया। इंसाननि जा फ़ैसिला कंदो आहे, इंसाननि सां उथण वेहण हूंदो आहे। एतिरी मालूमात मां बि रखां थो। दिलावर जी दिलि में मीरा लाइ नरम रवैयो आहे ऐं को प्यार वेठल आहे, पर दोस्तीअ जो मान रखंदे मूंखे पंहिंजो सरदार मञींदे हुन कॾहिं बि मीरा जी ॻाल्हि जॾहिं मिले डालडा गपशप जो घाटो मज़ो त शुरू थी वेंदी आहे गपशप। रिश्ता आहिनि गपशप सां, चाहे हुजे गपशप सां। मूंसां न ई को अहिड़ो इज़हार कयो अथई त को हू मीरा खे चाहे थो या हुनजे दिलि में मीरा लाइ नरम रवैयो आहे। हा सरदार साईं मां सम्झी वियुसि। ठीकु आहे रोज़ाना भले लाइ बि चांहि खणी आ, चांहि पी पोइ वञ। अती मां या छड़ो कबूतर केॾी महिल हिन कपर ते केॾी महिल हुन कपर गुटको। हाणे ॻाल्हि ॿुधो, मां चवां थी पई त इन डेंडीअ बेबीअ खे घर मां कढराए, जे न त इहे खंभ पटे कबूतर मां कबरकारी बणाए छॾींदी आहे। मां तोखां सख़्त नाराज़ आहियां, ईअं सम्झ तोसां मां कावड़ियल आहियां। बेगे जी ॿी शादी थी वई, मुंहिंजी हिकिड़ी बि कान थी। छो ओ अदा कबूतर मुंहिंजो ब्लड प्रेशर हाई न करे, न कर। मां तोखे बि ॿुधाए थी छॾियां ऐं इन ॾेणे बेगे खे बि त मां इन बेबीअ खे ज़हर ॾेई मारींदसि, ज़हर ॾेई। अजायो ख़र्च न कर, मुल्क में मिलावट वधी वई आहे। ज़हर खाइण सां वात जो ज़ाइको ख़राब थिए थो, माण्हू मरे नथो। त पोइ तो वारो इहो डंडो खणी ॾींदी सांस विच सींध वारो। माना क़त्ल में मुंहिंजो डंडो इस्तेमाल कंदी ऐं मां जेल में वञा। अधी ॻाल्हि ॿुध, मूंखे अहिड़ा दड़का ॾींदी न त मां हुन पारां हलियो वेंदो साईं गुटकूं करे। जेॾां वणई तेॾां वञ, पर इहो डंडो हिते रखी वञजांइ, पोइ पाण ई पुलिस ॻोल्हे ॻोल्हे तोखे हथ कंदी। मां डंडो कोन ॾींदो साईं, मूंखे सरदार शाह ज़मानो घुरायो आहे, मां ओॾहीं थो वञा। पकी रही बेबी, इन जो तूं खुट कोई न कर, इन जो बंदोबस्त मां पाणे कंदुसि। रुगो ही शाह पर हणंदो सन त बि ईअं भॻी वेंदी। मसलो इहो मुंहिंजो कलामड़ो ॿुध। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात बचियो पियो आहे। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात बचियो पियो आहे। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात बचियो पियो आहे। मार खा खुदा थी पई, हिन मां बि अड़ी आहे।